ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। बछर 2021-22 के खरीफ मौसम बर राजीव गांधी किसान न्याय योजना म पहिली किस्त के रूप म 1700 करोड़ रुपया किसान मन के खाता म जमा करे जाही। दंतेवाड़ा जिला म माओवादी दंपत्ति ह पुलिस अधीक्षक के आगू करिन आत्मसमर्पण। अउ अवइया 24 घंटा म प्रदेश के कुछ एक जगह म छुटपुट बरसा के संग बस्तर, दंतेवाड़ा अउ तीर तखार के जिला म हवा गरेर अंधड़ चले के दे हे चेतावनी। अब समाचार विस्तार ले। बछर 2021-22 के खरीफ मौसम बर राजीव गांधी किसान न्याय योजना म पहिली किस्त के रूप म 1700 करोड़ रुपया किसान मन के खाता म जमा करे जाही। एखर बर राज्य सरकार कोति ले पूर्व प्रधानमंत्री राजीव गांधी के पुण्यतिथि म अवइया 21 मई के जम्मो जिला मुख्यालय म कार्यक्रम राखे जाही। आने-आने जिला म होवइया ये कार्यक्रम म राज्य सरकार के मंत्री, विधायक, निगम मंडल अउ आयोग के अध्यक्ष माई पहुना के रूप म संघरही। खबर के मुताबिक, पाछू 2 बछर म ये योजना के पात्र किसान मन बर बैंक खाता म 12,209 करोड़ रुपया के भुगतान करे गे हे। प्रदेश के लोक निर्माण मंत्री ताम्रध्वज साहू ह किहीन हे कि विभाग कोति ले चलाए जात निर्माण काम म गुणवत्ता के विशेष ध्यान राखे जाना चाही। समीक्षा बैठका म श्री साहू ह किहीन कि एखर ले जुड़े अधिकारी, कर्मचारी मन के खिलाफ गुणवत्ता म कमी आए ले कड़ा कार्रवाई होही। ये बेरा म श्री साहू ह बने काम करइया अभियंता मन ल प्रशस्ति पत्र देके सम्मानित करिन। ओमन कोरोना काल के बेरा विभागीय कर्मचारी मन कोति ले अस्पताल अउ गैस पाइपलाइन समेत आने बुनियादी ढांचा ले जुड़े काम ल झटकिन करे जाय के संबंध म प्रशंसा करिन अउ किहीन कि ये बेरा म कतकोन कर्मचारी संक्रमित घलो होइन, फेर विकास काम कोनो किसम ले बाधित नइ होइस। छत्तीसगढ़ के बारनवापारा अभयारण्य के क्षेत्र म सोना के भंडार के खोज म अभी रोक लगा दे गे हे। राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण ह पांच अधिकारी मन के एक समिति बना के ये सर्वे ले होवइया नुकसान के रिपोर्ट मांगे हे। ये समिति 3 महीना के भीतरी अपन रिपोर्ट पेश करही। हरित न्यायाधिकरण कोति ले मामला के अगला सुनवाई 2 अगस्त के करे जाही। खबर के मुताबिक, बलौदाबाजार भाटापारा जिला के बारनवापारा अभयारण्य म सोना खान हवय। इहां पहिली कराए गे सर्वे के आधार म 2700 किलो स्वर्ण भंडार रहे के अनुमान हे। केंद्र सरकार ह बछर 2016 म ये खदान के ई-नीलामी कराए रिहिस। खदान कार अधिकार मिले एक निजी कंपनी इहां खनन के पहिली सर्वे कराना चाहथे, जेखर ले स्वर्ण भंडार के सही जगह मालूम करे जा सकय। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ति ए.के. गोस्वामी ह काली न्यायमूर्ति सचिन सिंह राजपूत ल अतिरिक्त न्यायाधीश के रूप म शपथ देवइन। ये मौका म न्यायमूर्ति श्री राजपूत ह सर्वोच्च न्यायालय के कॉलेजियम अउ हाईकोर्ट के मुख्य न्यायाधीश बर आभार जतात किहीन कि ये राज्य के आम लोगन ल बेरा म न्याय देवाय बर अपन पूरा प्रयास करही। दंतेवाड़ा जिला म माओवादी दंपत्ति ह पुलिस अधीक्षक सिद्धार्थ तिवारी के आगू आत्मसमर्पण करिन हे। पुलिस अधीक्षक ह बताइन कि ये दूनों ऊपर 7 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस अउ ये दूनों माओवादी मलांगीर एरिया कमेटी ले जुड़े रिहिन। एखर मन ऊपर हिंसा, आगजनी समेत कुछ एक बड़े माओवादी घटना म शामिल रहे के आरोप हरय। हैदराबाद के कोविड वैक्सीन निर्माता कंपनी बायोलॉजिकल ई लिमिटेड ह अपन टीका कोर्बेवैक्स के कीमत निजी टीकाकरण केंद्र बर 840 रुपया ले घटा के 250 रुपया कर दे हे। कंपनी ह केहे हे कि उपभोक्ता मन ल एक टीका लगवाए बर 400 रुपया के भुगतान करे बर पड़ही। एमा सबो किसम के कर अउ शुल्क शामिल होही। कोर्बेवैक्स टीका ल देश म 5 ले 12 बछर के लइका मन ल लगाए के मंजूरी दे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। सुनइया मन ल बता देन कि आजादी के अमृत महोत्सव ऊपर आकाशवाणी समाचार डहर ले राष्ट्रीय स्तर म राखे जात प्रश्नोत्तरी म आज के प्रश्न हे, वो स्वाधीनता सेनानी के नाव बतावव, जउन मैसूर के गांधी के नाव ले लोकप्रिय रिहिन। ओमन अस्पृश्यता उन्मूलन के वकालत करिन अउ 1925 म खद्दर सहकार संघ के शुरुआत करिन। श्रोता मन अपन उत्तर व्हाट्सएप नंबर 8826546262 या ईमेल आईडी amritmahotsavquiz@prasarbharati.gov.in म भेज सकथें। भाग्यशाली प्रतिभागी ला विजेता के रूप म चुने जाही अउ काली के समाचार प्रभात म विजेता के नाव के घोषणा करे जाही। विजेता ला ई-प्रमाण पत्र अउ सांकेतिक पुरस्कार दे जाही। गौरेला पेंड्रा मरवाही जिला म मध्य प्रदेश सीमा तीर आज बिहिनिया बिलासपुर कटनी पैसेंजर ट्रेन म हाई टेंशन तार टूट के गिर गे। ये घटना अमलई स्टेशन के पहिली संजय नगर तीर होइस। हाई टेंशन लाइन के तार चलत ट्रेन ऊपर गिरे ले पैसेंजर गाड़ी झटका ले रुक गे। बोगी के ऊपर तेज आवाज संग चिंगारी गिरे लगिस, जेखर ले यात्री मन ट्रेन ले कूद के भागे लगिन। हादसा म कोनो किसम के जनहानि होय के खबर नइ हे। बताया जाथे कि ये घटना के सेती करीबन घंटा भर तक ट्रेन रुके रिहिस। बने बात ये हे कि तार म लगे चीनी मिट्टी के पैनल कोच ले टकराए रिहिस, जेखर ले चिंगारी निकले रिहिस। कहूं सोझे तार के बोगी ले टकरातिस त बड़े हादसा हो सकत रिहिस हे। रेलवे के बड़का अधिकारी मन कोति ले हाई टेंशन तार गिरे के कारण के पता करे जात हे। खबर के मुताबिक, नजदीकी स्टेशन म रेलवे के तकनीकी टीम कोति ले हाई टेंशन तार ल सुरक्षित अलग करे के बादे पैसेंजर ट्रेन ल कटनी बर रवाना कर दे गीस। दक्षिण पूर्व मध्य रेलवे ह कोयला परिवहन के दबाव कमती करे बर काली पहिली घांव 232 डिब्बा ल जोड़ के 16,000 टन कोयला भेजे के नवा कीर्तिमान बनाए हे। चार ठिन मालगाड़ी ल जोड़ के ये मालगाड़ी तैयार करे गे हे, जेला सुपर शेषनाग के नाव दे गे हे। एमा चार इंजन, चार ब्रेक यान के संग 12 सदस्य शामिल रिहिन। ये मालगाड़ी कोरबा ले कोयला लेके नागपुर बर रवाना करे गिस। खबर के मुताबिक, देश के आने-आने ताप बिजली घर म कोयला के बाढ़त मांग ला पूरा करे खातिर रेलवे कोति ले एक विशेष अभियान म डब्बा जोड़ के मालगाड़ी ले कोयला के आपूर्ति करे जात हे। राष्ट्रीय डेंगू दिवस के मौका म काली रईपुर म जिला स्तरीय कार्यशाला राखे गिस। एसो राष्ट्रीय डेंगू दिवस के उद्देश्य वाक्य रिहिस, "डेंगू से बचा जा सकता है, आओ हाथ मिलाएं।" कार्यशाला म बोलत मलेरिया उन्मूलन कार्यक्रम के जिला नोडल अधिकारी डॉक्टर विमल रॉय ह किहिन कि डेंगू एक संचारी रोग हे, ये एडिज मच्छर के काटे ले होथे। डेंगू ला रोके बर लोगन ला जागरूक करना जरूरी हे। राजधानी रईपुर के डूमरतराई क्षेत्र म पाछू रतिहा नौ झिन आरोपी मन ह एक अनाज कारोबारी ऊपर हमला करके 50 लाख रुपया लूट लीन। घटना के सूचना मिलतेच पुलिस के अधिकारी मन ह मौका म पहुंच गे अउ घायल कारोबारी ला अस्पताल पहुंचाइन। आरोपी ला पकड़े बर तीर तखार के जम्मो रद्दा म नाकाबंदी करे गे हे। ये घटना वो बखत होइस, जब अनाज कारोबारी काली रतिहा अपन दुकान बंद करे के बाद दुपहिया गाड़ी ले घर लहुटत रिहिस अउ पइसा ले भरे झोला अपन दुपहिया गाड़ी के आगू लटकाए रिहिस। थोरिक दूरिहा जाए के बादे तीन झिन फटफटी सवार मन ह व्यापारी ला रोक लीन अउ राड ले हमला करके घायल कर दीन अउ पइसा ले भरे झोला लेके फरार हो गे। रईपुर के वरिष्ठ पुलिस अधीक्षक प्रशांत अग्रवाल ह बताइन कि सीसीटीवी कैमरा ले आरोपी मन के संबंध म सुराग मिले हे। जानकारी के आधार म जांच करे जात हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। अवइया 24 घंटा म प्रदेश के कुछ एक जगह म छुटपुट बरसा होय या फिर गरज चमक के संग छींटा बौछार पड़े के संभावना हवय। उहें, गरियाबंद, धमतरी, कोंडागांव, कांकेर, बस्तर, दंतेवाड़ा अउ तीर तखार के जिला म कोनो-कोनो जगह हवा गरेर अंधड़ चले के चेतावनी दे गे हे। मौसम विभाग के मुताबिक पश्चिमी विदर्भ ले केरल तक एक द्रोणिका बने हे। उहें, राजस्थान ले असम तक एक आने द्रोणिका घलो सक्रिय हवय, जेखर प्रभाव ले प्रदेश के अधिकतम तापमान म गिरावट आय के संभावना हवय। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। बछर 2021-22 के खरीफ मौसम बर राजीव गांधी किसान न्याय योजना म पहिली किस्त के रूप म 1700 करोड़ रुपया किसान मन के खाता म जमा करे जाही। दंतेवाड़ा जिला म माओवादी दंपत्ति ह पुलिस अधीक्षक के आगू करिन आत्मसमर्पण। अउ अवइया 24 घंटा म प्रदेश के कुछ एक जगह म छुटपुट बरसा के संग बस्तर, दंतेवाड़ा अउ तीर तखार के जिला म हवा गरेर अंधड़ चले के दे हे चेतावनी। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।